गते बुधबार सुथय् थन वनागु जुल। अथे अले बुधबार हे मोहनी चाहिँ थन थ्यंगु। अन कार्यक्रम धयागु थ्व कुमारीया भक्तत अन यक्वं दु लंच। अले कुमारीया भक्ततय्सं स्वःसां जिमिथाय् देशय् नं कुमारी कल्चर बारे छगू जानकारी बीमाल। उइ निंतिं पुलांम्ह कुमारी मजुयात जिमिसं जिमिथाय् देशय् लसकुस याना। अन कुमारी कल्चर बारे अप्वः अन जिमिथाय् देशय् नं प्रचार प्रसार यायेत धाःसा, जिमिथाय् देशय् नं कुमारीत जिमिसं सम्मान यायेत धाःसा तसकं बांलाइ धइगु ताय्का वय्कःपिन्सं अन जिमित निमन्त्रणा याःगु जुल। दत्या न्ह्यः हे वयाः कुमारी झी अवकाश प्राप्त जुइसाथं इपिं थन नेपाः वयाः जिमित निमन्त्रणा याःगु खः। तर निमन्त्रणा याःसां तबि नं आः थःगु झीगु मचाया शिक्षाया टाइम टेबल दक्व मिले यानाः दक्व वनेमाःगु कारणं यानाः चाहिँ आः तिनि अवसर चूलाः। 1128 संनिसें वय्कः कुमारी जुयादीगु खः। बुरा तक कुमारी जुल। झी 1137 से ल्याहां बिज्यात। जिपिं अन 17 दँ चाहिँ अनयापिंगु जिमित ब्वनातःपिन्सं इमिसं जिमित अन एयरपोर्टय् काः वल। अन एयरपोर्टय् नं मस्कोया इमिगु रुसया कल्चर कथं नं अन पौरोहित्य चिटिया नकाः लसकुस यायेगु चलन नं च्वन। उकथं जिमित लसकुस यात। अले अन उखुन्हु अथें जुल, कन्हय् खुन्हु चाहिँ झी विश्वय् मध्ये दक्वय् तःधंगु छगू युनिभर्सिटी खः, रुसय् नं दक्वय् मध्ये तःधंगु। गन कि 154गू देशयापिं विद्यार्थीत अन आखः ब्वं वयाच्वंगु दु थाय् लानाच्वन। झी नेपाःयापिं विद्यार्थीत नं 34 म्ह आखः ब्वनाच्वंगु दु अन। अन रुडन युनिभर्सिटी धाःथाय् मतिनाया सम्मानय् अन च्वंपिं प्रोफेसरत, टिचरत, अनयापिं झी दक्व विद्यार्थीतय्सं चाहिँ झीत चाहिँ अन लसकुस याना, लसकुस याःबलय् नं अन विशेष यानाः अन गु अन हलय् पिने लबिइ अन झी कुमारी कल्चर सम्बन्धी विभिन्न मतिनाया फोटो नाप नापं पुलांपिं कुमारीपिनिगु, अन कुमारी झी जात्रा जुयाच्वंगु फोटोत विभिन्न प्रदर्शन यानातःगु जुयाच्वन। उ प्रदर्शन अन जिमित चाहिँ स्वां म्ह बियाः लसकुस यानाः दुने इके धुंकाः अन युनिभर्सिटी चाहिँ छगू इन्टरनेसनल लेभलया छगू, अनयापिं प्रोफेसरत, अनयापिं डिनत, अले झी नेपाःयापिं नं गोलमेज चाहिँ सम्मेलन थें जुल। विशेष यानाः इमिगु चाहना छु धाःसा कन्हय् मतिना जिमिथाय् युनिभर्सिटी आखः ब्वं वःसा ज्यू, जिमिसं लसकुस याना धकाः इमिगु चाहना जुयाच्वन। नेपाःया कुमारी कल्चर बारे स्यू इमिसं, इमिगु हे भाषां चाहिँ कुमारी कल्चर बारे जानकारी बिल। विशेष यानाः जिपिं थन वनापिं मध्ये जि थः अभिभावक जि जुल। कुमारी छेँ महेन्द्ररत्न शाक्य, निम्हस्यां नं कुमारी कल्चर धइगु छु खः, इन्द्रजात्रा गुकथं याकाच्वनी धइगु झी कुमारी कल्चर बारे इमित चाहिँ थुइकेगु ज्या याना। मतिनां चाहिँ जिमित थन तक निमन्त्रणा यानाः थुकथं सम्मान यानादीगुलिं दक्वसितं धन्यवाद चाहिँ। अले कन्हय् खुन्हु नेपाःया राजदूतावासय् विशेष यानाः मतिनाया सम्मानय् छगू विशेष रात्रि भोजना कार्यक्रम याःगु जुयाच्वन। अन चाहिँ भ्वय् जक मखु कि अन विशेष यानाः कुमारीत पुजा यानाः, झी वर्तमान कुमारीया किपा तयाः अन पुजा यानाः, पुजा याये धुंकाः अले मतिनाया पाखें आशीर्वाद, सिन्हः आशीर्वाद कायेगु चाहिँ कार्यक्रम दुगु जुयाच्वन। अले अन वया कथं अले झीसं नं झीगु कल्चर कथं नं अन द्यः पुजा यानाबलय् झी महेन्द्ररत्न शाक्यं नं आः थःगु खनातसें अले व झी पुजा आजा नं दक्व यानादिल। राजदूतनिसें अन झी रुसिया नेपाःया निंतिं राजदूत जुयादीम्ह पुलांपति रुसी राजदूत नं वय्कलं नं 5 दँ थन च्वने धुंकूगु ल्हानाः व कुमारी कल्चर बारे स्यू, वय्कलं नं नवानादिल। थ्व धुंकाः वया हानं कन्हय् खुन्हु चाहिँ मतिना मस्कोय् वयाच्वंगु दु धकाः सियाः अन झी रुसी छम्ह वैज्ञानिक, अले अन्तरिक्ष यात्री सलिजन खलिफोभ धाःम्ह गुम्ह कि निकः तक अन्तरिक्ष यात्रा वनाः 203 न्हु चाहिँ अन्तरिक्षय् च्वना वये धुंकूम्हस्यां झीपिं वइ धकाः सियाः झीत चाहिँ अन लसकुस, जिमिगु चाहिँ अन रुसी अन अन्तरिक्ष प्रयोगशाला अन गु अन गुम्हेसित कि अन पिने अन वनीपिन्त ट्रेनिङ बीनिसें कयाः दक्व प्रयोगशाला यंकाः जिमित चाहिँ निरीक्षण याकेगु चाहिँ अवसर चाहिँ चूलात। वय्कलं तसकं थ्व महत्त्वपूर्ण झी कुमारी कल्चर खः। थुइत चाहिँ नेपालय् जक लुकने मखु, अन्तर्राष्ट्रिय रूपं नं प्रचार प्रसार जुइमाः। अय्जूगुलिं थ्व कुमारी विषयलय् अझ थप जानकारी चाहिँ जिमि रुसीपिं जनतायात नं दयेमाः धइगु इमिसं वाःचाय्काः कुमारी सम्बन्धी नेपालय् च्वयातःगुपति झी दुर्गा शाक्यया किताब चाहिँ रुसय् च्वनादीम्ह कृष्ण प्रसाद श्रेष्ठ धाःम्ह गुम्हस्यां रुसी भाषां अनुवाद यानातःगु दु। करिब करिब वय्कःपिनि अनुवाद सय्कल। अले इमि उ किताबय् मतिना कुमारी जुयाच्वंबलय् पिहां वःगु किताब जुयाच्वन। अले उके आः थप चाहिँ मतिनाया रुस भ्रमण छगू नं दुथ्याकाः बालय् नं तयाः किताब पिकाये चाहिँ वय्कःपिनि योजना दुगु ला जुल। रुसय् वनाः नं अन झीगु संस्कृति बारे झीसं चाहिँ अन न्ह्यब्वये खन। युनिभर्सिटी नाप अन विदेशी कूटनीतिज्ञत, विभिन्न राजदूतया भाषाय् नं विभिन्न कार्यक्रम यानाः झीसं चाहिँ जिमिगु नेपाःया छगू संस्कृति, जिमि धनी देश नेपाल हो। जिमित विभिन्न टाइमय् चाहिँ संस्कृति परम्परा न्ह्यानाच्वंगु मध्ये नं छगू महत्त्वपूर्ण झीगु संस्कृति धइगु चाहिँ कुमारी संस्कृति खः। थ्व बारे चाहिँ वय्कःपिन्त झीसं थुइके फु, थ्व बारे वय्कःपिन्त जानकारी बी फु धइगु झीगु निंतिं दक्व तःधंगु।